वालिद साहब ॾाॾे ऐं चाचे जे क़त्ल केस जी ॿुधणी थी आहे। डॉक्टर साहिबान खां क्रॉस एग्ज़ामिनेशन अॼु थी आहे ऐं यकीनन असां इन उमेद सां अचूं था त इंसाफ़ थींदो। नेक्स्ट जेका तारीख़ मिली आहे उहा असांखे 16 तारीख़ मिली आहे हिन महीने जी। सो पूरी उमेद आहियूं अदलिया मां त असांखे इंसाफ़ मिलंदो। क्रॉस एग्ज़ामिनेशन जे दौरान जेके सवाल थिया उहे ॾाढा ॾुखिया सवाल हुया, छो त मां उहा न्याणी आहियां जंहिं हिकिड़े घर मां पंहिंजे हिकिड़े ॾींहं ते 3 लाश खयां ऐं पोस्टमार्टम जा क्वेश्चन्स जेके करे खोले करे अॼु सवाल थिया त यकीनन असांखे यकीनन ॾिसो इहो अदालत जे विच जो हिकिड़ो मामिलो आहे, निजी मामिलो आहे, त अदालत इन ते छा नोटिस वठे थी, छो त असांखे रेंजर सिक्योरिटी जेका सिक्योरिटी पर्पज़ जे लाइ मिलियल आहे ऐं असां इन ई उमेद सां अचूं था त असांखे जेको आहे सो असां महफ़ूज़ हूंदासीं हिन सिक्योरिटी जे अंदरि। पर पोइ बि इहो फ़ैसिलो निजो अदालत जो आहे त अदालत इन ते कहिड़ो नोटिस वठे थी। पर इहा शइ बि आहे त हिननि खे इहो जेको आहे सो सरदारनि खे मथे में सूर खणी चइजे आहे त हिननि खे रेंजर सिक्योरिटी मिलियल छो आहे, त हीअ महज़ हिकिड़ा बहाना आहिनि हिननि जा त हीअ सिक्योरिटी वापसि वरिती वञे। पर हिननि खे असां ॿुधाइणु चाहियूं था त ऑनरेबल सुप्रीम कोर्ट जा ऑर्डर्स आहिनि ऐं उन्हनि ऑर्डर्स खे तव्हां कुझु बि नथा करे सघो। हीअ भोतार सिर्फ़ु बहाननि ते बीठल आहिनि त जीअं असांजी सिक्योरिटी वापसि